तो जय माताजी मित्रों, स्वागत है एक नवी चैनल यूट्यूब वाला गुजराती में तमारो। तो जे प्रकार तमे थंबनेल पर जोयुं कि आपणे इंस्टाग्राम में मित्रों आपणे यूट्यूब ની लिंक के फेसबुक ની लिंक कई रीते लगावी, तो वीडियो मित्रों पूरेपूरो जोजो એટલે તમને ખ્યાલ આવી જશે। અને चैनल पर पहली वखत आया तो चैनल सब्सक्राइब कर नाखजो। तो दरेक वीडियो मित्रों आपणे एकदम गुजराती भाषा में आवे छे એટલે તમને ચોક્કસથી ખ્યાલ આવી જશે मित्रों, बरोबर। नहीं मित्रों, आपणे तमारा स्टेटस कोई एडिटिंग करता शीखवुं होय तो मित्रों आपणे बीजी चैनल छे ते आपणा डिस्क्रिप्शन में तमने लिंक मळी जशे, तो तमे आरामथी स्टेटस बनावीने एड करी शको छो मित्रों, बरोबर। तो विडियो मित्रों पूरेपूरो जोजो એટલે તમને ખ્યાલ આવી જશે, बरोबर। तो चलो આપણે विडियो चालू કરી દઈએ मित्रों, बरोबर। तो विडियो मित्रों पूरेपूरो जोशो तो तमने ख्याल આવી जशे कि આપણે इंस्टाग्राम में जे आपणी आईडी होय तेमां આપણે यूट्यूब में के फेसबुक ની मित्रों लिंक कई रीते लगावी, तो आपणे एनाथी मित्रों थोड़ा सब्सक्राइबर वधे छे तो एटलो ख्याल छे मित्रों, बरोबर। तो तमे विडियो मित्रों पूरेपूरो जोवो तो तमने ख्याल आवी जशे, बरोबर। तो सौ प्रथम तो मित्रों तमारे इंस्टाग्राम पहला तो मित्रों तमारे अहींयाथी यूट्यूब नी कोई लिंक अहींया एड करवी छे इंस्टाग्राम। तो पहला तमारे मित्रों तमारे यूट्यूब में जवानुं छे। विडियो मित्रों पूरेपूरो जोजो એટલે તમને ખ્યાલ આવી જશે, बरोबर। कि तमारे आ तमारी चैनल है मित्रों यूट्यूब ની, बरोबर। तो तमारे आ लिंक कॉपी करवानी है पहला। तो अहींयाथी मित्रों तमारे शेर लखेलुं तेना पर तमारे क्लिक करवानुं रहेशे मित्रों, बरोबर। तो अहींया तमे जोई शको कि अहींया शेर, बराबर, शेर चैनल तेना पर तमारे क्लिक करवानुं मित्रों, बरोबर। एना पर क्लिक करी અને અહીંયા कॉपी लिंक लखेलू है तेना पर तमारे क्लिक कर देवानुं छे मित्रों, बराबर। तो अहींया आपणे कॉपी लिंक थई गई चैनलनी, बराबर। तो हवे मित्रों तमारे जवानुं छे इंस्टाग्राम में। इंस्टाग्राम में मित्रों आ रीतनुं इंस्टाग्राम अहींयाथी चालू करवानुं रहेशे मित्रों, बराबर। तो सौ प्रथम तो आपणे अहींयाथी पहेलाथी आवी जईए એટલે તમને ખ્યાલ આવે मित्रों। तो सौ प्रथम तो मित्रों तमारे अहींया आपणे मार्क करीने तमने बतावीए એટલે તમને ખ્યાલ આવી जशे मित्रों, बराबर। तो अहींया आपणे क्लिक करीए तो अहींया तमे जो आपणो लोगो देखाय तेना पर तमारे क्लिक करवानुं मित्रों, बराबर। क्लिक करी मित्रों तमारे अहींयाथी एडिट ग्रुप लखेलुं छे तेना पर तमारे एडिट प्रोफाइल तेना पर तमारे क्लिक करवानुं छे मित्रों, बराबर। तेना पर क्लिक करी मित्रों तो अहींया तमे जोई शको मित्रों कि अहींया एड लिंक, अहींया तमे जोई शको कि आ एड लिंक, बराबर। तेना पर तमारे क्लिक करवानुं, बराबर। तो अहींया तमे जोई शको एड लिंक तेना पर क्लिक करवानुं। तो पहला तो URL लखेलुं छे मित्रों तेने आपणे जे कॉपी करी थी यूट्यूब चैनल की लिंक ते अहींया पेस्ट करवानी है। चलो अहींया आपणे पेस्ट कर दीए, बराबर। तो अहींया आपणे टाइटल लखवानुं छे मित्रों। टाइटल એટલે જે આપણે ગુજરાતી ચેનલ છે તેનું નામ છે આપણે ગુજરાતી ટચ, બરાબર। તો અહીંયાથી આપણે લખી દઈએ ગુજરાતી ટચ, ટચ ખાલી મિત્રો, બરાબર। આ રીતનું લખી દઈએ ટચ, બરાબર। ખાલી જે આપણે ફાઇલ લખ્યું છે મિત્રો, અહીંયાથી રાઈટ કરી દીધું, બરાબર। તો અહીંયાથી આપણે એડ લિંક થઈ ગઈ છે મિત્રો, બરાબર। તો આપણે મિત્રો તમે કહીશો કે હવે આપણે કોઈ બી इंस्टाग्राम તમારા લિંક ઉપર ક્લિક કરે મિત્રો તો અહીંયાથી આપણે તેના પર ક્લિક કરીએ મિત્રો, બરાબર। તો અહીંયા કોઈ બી તમારી વિડીયોને અહીંયા તમારા પ્રોફાઇલ અહીંયા इंस्टाग्रामની કોઈ ખોલે તો અહીંયા લખેલું છે તેના પર તમારે કોઈ ક્લિક કરે મિત્રો જોઈ શકો કે અહીંયા YouTube લખેલું છે। YouTube ચેનલનું નામ 15 દરવા એડિટ નીચે લખેલું છે YouTube કમ એના પર તમારે ક્લિક કરવાનું મિત્રો। આપણે ક્લિક કરે મિત્રો આ રીતનું, બરાબર। तो तमे જોઈ શકો કે ડાયરેક્ટ આપણે મિત્રો આવી ગયા છે આપણે YouTube ચેનલમાં, બરાબર। તો કોઈ અહીંયાથી પણ સબસ્ક્રાઇબ કરી શકે છે મિત્રો, બરાબર। અહીંયાથી સબસ્ક્રાઇબ કોઈ કરી શકે તો એથી આપણે સબસ્ક્રાઇબ પણ 1-2 વધી મિત્રો, બરાબર। તો મિત્રો વિડીયો ગમે તો લાઈક કરી ચેનલ સબસ્ક્રાઇબ કરી લેજો। આવા નવા વિડીયોમાં તમને મળતા રહીશું। જય માતાજી।